मुझो सुनो उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु सहाबा जे जमात संगत वने पियो सब सवारन ते सवार हा ए अमीरुल मोमिनीन ए खलीफतुल मुस्लिमीन ए इमाम आदिल ए शहनशाह अदालत ए सहरे पैगंबर ए दुआए मोहम्मद मुस्तफा है अल्लाह जो कसम जनाब उमर सहाबा जे जमात संगत सवारन ते सवार गुजरी रहो रस्ते खां अचानक जनाब उमर पांजी सवारी बिहारी हजरत उमर जो बीठो सब साथी भी ही रहा जनाब उमर पांजे सवारी तां लथो लहर सा रोयण में शुरू थी वियो दह दह गोढ़ा पिया किरन जनाब उमर सुडकन में पइजी वियो साथी परेशान थिया साईं खैरता है को तुझको पहुंचो का तकलीफ पहुंची दुश्मन के थे को अटैक क्यों का मुसलमानन के का तकलीफ पहुंची जनाब उमर फरमाना अल्लाह जी मेहरबानी मुसलमान वधदा था वजन अल्लाह अकबर जा नारा लगदा था वजन कुफर पसपा थी तो वने साथन ते साईं बरान छाजो परेशानी छाजी मोड़ा छो निकली आया है जनाब उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु गोढ़न जे बरसात में जवाब ॾिनो साथन के इन जगह तां गुज़रुम त मूंखे पंहिंजे बचपन जो ज़मानो याद अची वियो हिन जाइ ते मां नंढड़ाइप में बकरियूं चारींदो हुअमि बकरियुनि खे कंट्रोल न करे सघंदो हुअमि का हेॾे भॼी वेंदी हुई का हेॾे भॼी वेंदी हुई का होॾे भॼी वेंदी हुई हिक बकरीअ खे मोटाईंदो हुअमि त ॿी निकिरी वेंदी हुई ॿीअ खे मोटाईंदो हुअमि त टी निकिरी वेंदी हुई कॾहिं कॾहिं मुंहिंजो बाबो ख़ताब अची मंज़र ॾिसंदो हो मूंखे दड़का ॾेई चवंदो उमर बकरियुनि ते कंट्रोल नथो करे ज़िंदगी कीअं गुज़ारींदे जनाब उमर साहब खे फरमायो मूंखे बचपन जो ज़मानो यादि अची वियो मुंहिंजे अंदर जे इंसान मूं सां ॻाल्हायो मुंहिंजे विजदान मूंखे चयो उमर आहे त साॻो चओ न सुभान अल्लाह उमर आहे त साॻो जो बकरियूं बि तुंहिंजो चवण न मञींदियूं पर पाक मोहम्मद जे कदमनि जे सदके रब किथे पहुचायो थी अॼु ज़मीन खे तुरो थो हणे त ज़मीन तुंहिंजो हुकुम थी मञे बाहि ते चादर थो सटे त बाहि तुंहिंजे चादर जे करे ख़ामोश थी वञे नील दरिया जे तरफ़ ख़त थो मोकिले त तुंहिंजे ख़त जी लज नील बि करे थो अगर जनाब सारिया के रद करे सब थो करे तो तुझो आवाज हजारे कोहन ते हवा पान थी पहुंचाए जनाब उमर फरमायो हिन जगह ते पहुतुम मूंखे बचपन जो ज़मानो याद आयो मुझे अंदर जे इंसान मूं सां ॻाल्हायो फ़क्र को जिससे हासिल कज कुलाही वो रसूल गलबानू को अता की जिसने शाही वो रसूल महफिल सफा की वो वहशत को बरहम कर दिया जिसने खूना शाम तलवारों को मरहम कर दिया मदीने जमीर फरमायो फुज़िलतु अलल अंबिया बिसित्तिन ऊतीतु बिजवामिल कलिम नुसिरतु बिर्रुब उहिल्लत लिजल गनाइम जुइलत लिजल अर्ज़ मस्जिदन व तहूरा उरसिलतु इलल खल्क़ि काफ़्फ़ा व खुतिम बियन नबिय्यून मदीने जमीर जे याद में जलसो थी रहियो कोई साईं जा अखलाक असां में ख़बर न है कॾहिं पैदा थी पटके ड्राह में दुनिया लगी पई आ दाढ़ी पट में खलकत लगी पई आ कुछ याद कोन है इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन मुझे साईं त कॾहिं कॾहिं दुश्मनन खे भी पंहिंजी पाक चादर ते विहारियो हो मुझे साईं तो पंहिंजे अखलाकन जे करे दुश्मनन खे भी दोस्त बनायो हो असां पंहिंजे लछड़न जे करे दोस्तन के भी दुश्मन था बनायो अल्लाह अकबर कबीरा साईं जन त दुश्मनन जे कूड़न अलाहन के भी गारियूं न ॾिनियूं हूं असां त पंहिंजन सच्चन बुजुर्गन मुर्शिदन अल्लाह वारन के भी नथा बख्शियूं जिनिस्बत खाकराबा आलम पाक
کاڈے منہ مریم جو آئی کاڈے ٹنڈرو اللہ یار خدا جو قسم اج جے اساں جی بربادی تھی رہی ہے تو ان جو وڈو سبب اساں پان توبہ کیو اللہ جے دروازے تے موٹی اچ اساں جے قول ऐं فعل میں فرق ہے اساں جے گفتار ऐं کردار میں انحراف جو فرق ہے نالا مسلمانن جڑا ہن پر اساں جا کرتوت کافرن جڑا ہن لگے تو رب رسی ویو